हेलो एभ्रीवन शांति पाठशाला को मु आपण मानंकु स्वागत जनाउछि। आजिकार एक नूतन वीडियो रे आमे आलोचना करिबा माँ ओ मातृभाषा विषय वस्तु को नहीं एक सुंदर और हृदयस्पर्शी रचना। भिडियोटी को आरंभ करिबा पूर्वरु चैनल को सब्सक्राइब करिनियंतु एवं पाखरे थिबा बेल आइकनटी को प्रेस करि दियंतु। चलंतु भिडियोटी को आरंभ करिबा। आमे जेउ पुण्य भूमि मातृभूमि उपरे चलप्रचल हेउछु से आमर पुण्यमयी माँ। तारी कोଳରେ जीवन धारण करिबा पाई जे आमको सृष्टि करिछि से आमर जन्मदात्री माँ। जेउ जन्मदात्रीर गर्भरु पुण्यमयी धरित्री मार कोळकु डेई पड़ी प्रथम मधुर ध्वनि कुआराब करी आत्म प्रकाशर अबोध भाषा कहिलु से ही आमर मातृभाषा। तेणु एमाने समस्ते आमर नमस्य। कोनोसी संतान जीवन रे तार जन्मदात्रीर ऋण सुझी पारि नाही कि पारिब नाही। मातृगर्भरु संचार कालठारु भूमिष्ठ हेबा पर्यंत जेतिकी शारीरिक पीड़ा जननी भावरे से सहन करिछि, केते जन्म तपस्यार पुण्य फल दान करी किए गोटिए मार गोटिए जंत्रणा कातर मुहूर्तर उपशम कराई पारिब। तथापि संतान बत्सला जननी से तार मृत्यु पर्यंत मध्य संतानर समस्त दुख सुख को बहन करी संतान को आशीष प्रदान करे। जेउ धरित्री माँ कोଳରେ भूमिष्ठ होई से तार प्रथम आलोक देखे, तारी फूल फल जल वायुरे जीवन को परिपृष्ट करे, मनुष्य भावे जी रहिबार समस्त उपादान खोजी पाए, सृष्टि को साकार करिबार बराभय पाए। सेई पुण्य प्रभा मातृभूमिर अक्षय दान को केही केबे भूली पारिब नाही किबा भूलिबा उचित नुहे। से किंतु आमर सबु अनीति औद्धत्य को सह्य करी ता दानरे केबे त्रुटि करी नाही कि कार्पण्य करी नाही। जेउ जननीर पणत धरी धरणी मार छातीरे कुनी कुनी पाद पकाई प्रथम कथा कही शिखिलु से आमर प्रथम भाषा मातृभाषा। सेई कलिया कंठर कोमल परिप्रकाश ही मातृभाषार पवित्र उच्चारण। शिशुटीए हस कांद लुह कोह आवेग उद्वेग आदिर समस्त परिस्फुटन एई मातृभाषा द्वारा ही सरल भावरे प्रकाश पाए। भाषा आउ भावना उभय अंगांगी भावे जड़ित। शिशु मन भितरे अनेक कथा भावे आउ ताहा रूपायित हुए मातृभाषा माध्यमरे। एही मातृभाषा ही प्रथम माध्यम हुए आत्मीयंक पाई शिशुटीर अंतर्मुखी आवेग को बुझी पारिबाको। पूरा कालरे जेतेबेले भाषार विकास घटी नथिला, आदि मानव सेतेबेले ध्वनि माध्यमरे किछि प्रकट करि पारुथिला। ता द्वारा सेमानंकर कौनसी अंतर्निहित भावना प्रकाश पाउ नथिला किबा तार कौनसी विकास साधन होई नथिला। क्रमे भाषार विकास घटी मानविक मूल्यबोधर विकास घटिछि ओ परस्पर भितरे भाव आदान प्रदान करिबा सहज होई पारुछि। शिशु हृदयर प्रत्येक चिंता चेतना स्वप्न को
ବାସ୍ତବତାର ରୂପ ଦିଏ ତାର ମାତୃଭାଷା। ମାତୃଭାଷା ମାଧ୍ୟମରେ ହିଁ ଖୁବ୍ ସହଜ ଓ ସରଳ ଭାଷାରେ ପ୍ରତ୍ୟେକ କଥାକୁ ହୃଦୟଙ୍ଗମ କରାଯାଇପାରେ। ଶିଶୁଟିଏ ତାର ମାଆକୁ ପ୍ରାଣ ଭରି ଭଲ ପାଏ। ମା ଶିକ୍ଷା ଦିଏ ମାତୃଭୂମି ଆଉ ମାତୃଭାଷାକୁ ଭଲ ପାଇବାକୁ। ଅବୋଧ ବୟସରେ ଶିଶୁ ମନରେ ମାତୃଭାଷା ପ୍ରତି ମମତ୍ୱ ବୋଧ ଭରିଦେଲେ ସେ ତାର ମାତୃଭାଷାକୁ ପ୍ରାଣ ଭରି ଭଲ ପାଇ ଶିଖେ। ଆମ ଭିତରେ ମାତୃଭାଷା ପ୍ରତି ବୈଷମ୍ୟ ରହିବା ଅନୁଚିତ। ମାତ୍ର ପ୍ରତ୍ୟେକ ମାତୃଭାଷା ପ୍ରତି ବିମୁଖ ନ ହୋଇ ତାକୁ ସମ୍ମାନ ଓ ପୂଜା କରିବା ଦରକାର। ମାତୃଭାଷା ପ୍ରତି ସମ୍ମାନ ବୋଧ ରହିଲେ ମାତୃଭୂମିକୁ ସମ୍ମାନ ଦେଇ ହୁଏ। ଯେ ନିଜର ମାତୃଭାଷା ପ୍ରତି ବିମୁଖ ସେ କେବେ ମାତୃଭୂମିର ସମ୍ମାନ ପ୍ରତି ସଚେତନ ହୋଇପାରିବ ନାହିଁ କିମ୍ବା ତାକୁ ଆମେ ଜଣେ ସମ୍ଭ୍ରମ ସଚେତନ ଦେଶଭକ୍ତ ବୋଲି କହିପାରିବା ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ କବି କହିଛନ୍ତି, ମାତୃଭୂମି ମାତୃଭାଷାରେ ମମତା ଯାହୃଦେ ଜନମି ନାହିଁ, ତାକୁ ଯଦି ଜ୍ଞାନୀ ଗଣରେ ଗଣିବା ଅଜ୍ଞାନ ରହିବେ କାହିଁ। ମାତୃଭାଷା ହିଁ ଜ୍ଞାନର ପରିସୀମାକୁ ପରିବ୍ୟାପ୍ତ କରିଥାଏ। ଆମେ ଯେକୌଣସି ଶାସ୍ତ୍ର ପୁରାଣ କଥା କହୁ ଅବା ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନର ପାଠ୍ୟପୁସ୍ତକ ଗଣିତ, ବିଜ୍ଞାନ, ଭୂଗୋଳ, ଇତିହାସ ଆଦିରେ ଉନ୍ନତିର ଚିନ୍ତା କରୁ, ତାହା ମାତୃଭାଷା ମାଧ୍ୟମରେ ହିଁ ସୁନ୍ଦର ଭାବେ ଉପସ୍ଥାପନା ସମ୍ଭବ ହୁଏ। ଯେକୌଣସି ଜାତି ବା ଦେଶର ପ୍ରଗତି କଥା ଚିନ୍ତା କଲେ ମାତୃଭାଷା ହିଁ କେବଳ ଗୋଟିଏ ମାଧ୍ୟମ, ଯାହା ବ୍ୟକ୍ତି ସତ୍ତା ବା ଗଣସତ୍ତାର ଉତ୍କର୍ଷ ସାଧନ କରାଇପାରେ। ସେଥିପାଇଁ କବିଙ୍କ ଲେଖନୀ ନିଃସୃତ ସେହି କାଳଜୟୀ ରଚନାବଳୀ ଉଚ୍ଚ ହେବା ପାଇଁ କର ଯେବେ ଆଶା, ଉଚ୍ଚ କର ତେବେ ନିଜ ମାତୃଭାଷା। ଏହି ପଦକୁ ମନେ ରଖି ନିଜକୁ ସେହିପରି ଉଚ୍ଚ ଭାବାପନ୍ନ କରିବା ସହିତ ଅନ୍ୟକୁ ଏହି ଉଚ୍ଚ ବିଚାର ପ୍ରତି ଅନୁପ୍ରାଣିତ କରାଇବା ଦରକାର। ଆଜିକାର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ କିପରି ଲାଗିଛି କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାଇବେ ଏବଂ ଲାଇକ୍, ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଜମାରୁ ଭୁଲିବେନି। ଧନ୍ୟବାଦ।